राम राम बे सारी बाहणां नै। देखो, हम तो एक इंसान हाँ, माटी का पुतला है, भगवानां में बिखा पड़ी थी। इस बात का सबनै बेरा है। अक भई भगवान में बिखा पड़ी थी, राम में बिखा पड़ी, कृष्ण भगवान में पड़ी, उनके मात पिता में पड़ी, नहीं पड़ी हो तो बता दो। और के कही थी खुद माँ, जो न्यू कह दे ना भाई, माँ तो बेटे की हो है। कैकई नै भगवान अपने मान्ने थे, लेकिन सीख एक इसी चीज हो है जो मतलब खो दे है। कहा नहीं करें, अक सीख मत मानिए पराई, सीख मान्ने तो तै बेबे घर का नाश होवे है। पत्थर नै भी फोड़ दे सीख तो, हम तो सौदा के हाँ। एक बै इसा नै कही थी सचली बात बड़े ठेरे नै, अक सीख उसको दीजिए जिसको सीख सुहाओ, बइयां नै के सीख देवे, चिड़िया का आलणा पाड़ बगाओ। देखो, सीख तो बहुत बुरी हो है, सीख नहीं किसे की माननी चाहिए, नहीं किसे की सुननी चाहिए। क्यों? कोई भी ला ले, अपने तो ला ले, अपने घर में कोई रोला करा के जावे और बाहर का भुंडा लागे फिर वो, और जो खुद रोला करा हम, वो तो ओए हो घर में, वो भी नहीं करना चाहिए। लेकिन आज माणस में आग भरी है, आग बनाने की जरूरत नहीं, सब में आग भरी है। साधु संत हैं, बाणा ले ले हैं, अपना छो नहीं खोते। वह साधु संत इसे मारे नहीं रह रहे। अक बाणा तो ले लिया, दिल ना कौन समझावे। बिराणी सीख अर मंगा दे भीख, बड़े बडेरां नै कही थी या बात। भगवान में बिखा पड़ी थी, तो भगवान तै बनवास दे दिया था कैकई नै। अर क्यूकर दिया था? सीख मान्ने तै। वा देणा नहीं चाहवै थी, अर लेकिन देणा पड़्या। क्यों? कही नहीं थी, राजा दशरथ के चार पुत्र थे, सब तै बड्डा राम, राम में के बीती। राजा दशरथ के चार पुत्र थे रे, सब तै बड्डा राम, राम में के बीती। बारणे तै जब दशरथ आया, राणी तै बेहोश पड़ी। बारणे तै जब दशरथ आया, राणी तो बेहोश पड़ी। के राणी रे तेरा सिर भड़कै सै, के तेरै काली नाग लड़ी। के राणी रे तेरा सिर भड़कै सै, के तेरै काली नाग लड़ी। ना राजा मेरा सिर भड़कै सै, ना मेरै काली नाग लड़ी। ना राजा मेरा सिर भड़कै सै, ना मेरै काली नाग लड़ी। तीन बचन तनै भरे थे राजा, उन बचनां पै आ जा नै। तीन बचन तनै भरे थे राजा, उन बचनां पै आ जा नै। दे दे भरत नै राज राम नै, 14 साल बनवास राम में के बीती। तू दे दे भरत नै राज राम नै, 14 साल बनवास राम में के बीती। देखो, बचनां पै आगी थी, बचन पै आई तो भगवान तै बनवास दे दिया। अर बचन हारी हो जाता, राजा दशरथ नै राम तै बनवास देणा पड़्या। क्यों? जब भी कोई आज लग भी, मतलब, किसे नै कही है ना, अक भगवान भी माँ बाप की इतनी मानने थे, तो आज के हो गया? कलयुग का पैरा किसा आ गया, माँ बेटे का नहीं, बेटा माँ की नहीं, के जुल्म आ गया यो। एक बार किसे नै कही थी, सच्चाई है या, अक बारणे आगे बाबा आ जा, खाली हाथां नहीं घाल्या करते, दे दो बेबे एक चोटी चून की नै भी, टोटे में भी दिया करते। आज तो उन बाब्यां पै भी भरोसा नहीं रह रहा जो बारणे आगे आ ज्या हैं। क्यों? लूटा खसूटी चालगी सारे कै, भाई नै भाई मारण लग गया, प्यार में धोखा होण लग गया। देखो मेरी भाणो, जब राम भी बनवास काट के आए थे तो म्हारी के औकात है? इस बात नै कदे भी बिचास लियो, अक इतने, इब तो यकीन करे है ना माणस जो, वो भी मरे है। आजकल तो बे यकीन तो रह ही नहीं रहा, किसे का भी नहीं रह रहा। सगे भाण भाइयां का यकीन नहीं रह रहा, इतनी डूबा पड़ती आवे है। पर फिर भी न्यू कहा करें, थोड़ा बहुत तो करना पड़ेगा, यकीन करांगे तो लाठी खड़ी रहेगी। अच्छा, धोरै बैठा हाँ, कोई न कोई बात तो चाले बिना रहती नहीं। चालै है, सारी बाण जो सुनेगी वो विचार लाइयो। बेटी नै माँ दाबेगी तो उसकी बेटी दुखी नहीं रहेगी, और जो बेटे नै बाप दाबेगा तो बेटा दुखी नहीं होगा। आज का टाइम इसा आ रहा है, बेटी नै माँ खोवै है। जो इसी भाण कोई इसी हो भी गी, उसने वीडियो देखेगी को उसने दर्द सा भी आओगा, अक भैया गलत कह है। लेकिन मैं या बात गलत नहीं कहती, इस बात का सबनै बेरा है, सबनै बेरा है, अक बेटी नै बेटी की माँ खोवै है। आज दहेज के केस इसे चल पड़े, बेटी नै ब्याह दे हैं, प्यार और किते कर रही है, ब्याह दूसरी जगह दे दे हैं। बेटी तै पूछो अपनी तै, अक बेटी तू किते करना चाहो तो हमने बता दे। ये किसे के दो घर उजड़े है ना, बहुत दर्द हो वे माँ बाप ने भी हो है। क्यों बेटा बेटी तो उल्टे काम कर दे हैं, नादान हुए, वो अणसमझ हैं, लेकिन माँ बाप तो नादान कोन्या मेरी भाणो। सबने बेरा है अक माँ बाप नादान नहीं है जब अपने बेटा बेटियां ने ब्याहवैं हैं। इसे भी टेम थे अक जो मतलब माँ बाप ने मान्या करते। सांझ ने दिन छिप ज्या, अंधेरा हो जाया करता, सासुआं के पां दाब के, और सासुआं के पां दाब के खेत में लामणी कर का के दाब्या करते। आज कोई लाओ सासुआं के पायां का हाथ? नहीं लानता कोई भी। दूसरी बात एक और है, मानती है नहीं, मानती भी नहीं और सुनती भी नहीं, सुनाई भी नहीं करती। खुद माँ बाप की नहीं मानती, उनकी इज्जत तार ज्या है, तो सासुआं की के मानेंगी? आज के टाइम में इसा कलयुग आ गया बे यो, अक म्हारे कैसे की बुद्धि भ्रष्ट हो ज्या है। अपनी बुद्धि ने ठीक रखो, समझ करो, अपनी बेटियां ने समझाओ। नारा तो ला दिया, बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ, मोदी ने ला दिया ना, लेकिन उन बेटियां की रक्षा क्यों नहीं करता मोदी? हैं? उन बेटियां की रक्षा भी करो, उन संस्कार दो मेरी भाणो। घर घर में मोदी बैठा है बेबे, क्यों? डाके, लूट खसोट, माणस मारण का तो इब इतना भूंडा काम हो रहा है। फलाणे ने फलाणा मार दिया, धकड़े, ये बिना कसूर आत्महत्या करनी महापाप है। इंसान ने इंसान मारा है, सात जन्म तक उसका बेड़ा गर्क होवेगा, वो भी न्यूए दुखी होवेगा। जो इंसान ने एक माटी का पुतला है इंसान, इंसान में इतनी समझ होनी चाहिए अक भाई टाइम पर खाना, टाइम पर नहाना, टाइम पर सोना, अपना काम करो, पढ़ाई लिखाई करो, भविष्य के बारे में सोचो। अरे के मार काट में के धरया है मूर्ख बंदो? जो भाई ये मार काट करे हैं, वह अपने शरीर का न लखा, तड़के तेरे बेटे ने कोई मारेगा, तेरी गेल के बीतेगी, तन्ने मारेगा, तेरे बेटे पे के बीतेगी। देखो, जब कैकई भी बनवास दे दिया था, लेकिन आखिर में है ना, रोई थी, अक मेरे तो गलती होगी। और राम ने तो जाए पाछे उसके बाप ने तो प्राण दे दिए थे, हैं? नहीं दिए हो तो बताओ, लिखी हुई है बेबे, हमने तो खैर देखे नहीं, लेकिन इस बात का सबने बेरा है। जब राम बनवास में गए थे, तो उसने बाप ने प्राण त्याग दिए थे। चारों दुखी हुई कि ना हुई? तीन राणी थी, चारों उनका पुत्र थे, तो दुखी नहीं हुए के वह? हैं? तो बेबे, चार पुत्र थे उनके, वह दुखी नहीं हुए के? किसा ने कही थी, माँ तै बेटा दूर हो है, या बेटी दूर हो है, या बाप दूर हो है बेटा तै, माँ दूर हो है, तो कितना दुख आवे है। बेबे, इस बात ने सोच समझ के घर बसाण का तरीका ढूंढो बे। अपनी बेटी बेटियां ने थोड़े हे सरुए तो बढ़िया लखण लाओ बे। म्हारे तै भी गलती होगी। अब क्यों काम धंधे में बड़े रहते, बालकां तै शिक्षा नहीं देण पाए, तो या गलती सब तै हो, लेकिन मेरी बाहणो, इब तो पढ़ी लिखी हो, पहले की लुगाई तो अनपढ़ होया करती, खेत में काम करया करती, पीस्या करती, लीप्या करती, हैं? एक घाघरी होया करती, उसने एक महीने में धोया करती। आज के रह गया? खाणा, ओढ़णा, पहरणा, तीसरा काम नहीं। झाड़ू वाली, पोछे आली, रोटी पोण आली, बर्तन साफ करण आले तो घर में नौकर होण लागे। 10 रुपया की आमदनी, उस बाहण का नौकर लागे पावेंगे। तेरे मेरे कैसी कोई गरीब है, वो अपना आप करे है बेबे, ठीक है। इन हाथां का के बिगड़ेगा? हाथ भगवान ने काम खातर, दान खातर बनाए हैं। आँख संसार देखण खातर बनाए हैं, लेकिन अच्छा देखो, बुरा मत देखो। भगवान ने जीभ बनाई है तो भजन खातर बनाई है, कान बनाए हैं ज्ञान सुणन खातर बनाए हैं, ठीक है। कहा नहीं करें, अक आँख देई अच्छा देखण नै, अर कान दिए थे ज्ञान सुणन नै, अर दांत दिए मुखड़े की शोभा, अर जीभ देई भज राम, अर कृष्ण मुरारी नै म्हारी बार बार प्रणाम। हैं? तो बे इसकी लय है, कृष्ण मुरारी नै म्हारी बार बार प्रणाम, पैर दिए थे तीरथ करण नै, हाथ दिए कर दान। कृष्ण मुरारी नै म्हारी बार बार प्रणाम। जीभ देई थी भजन करण नै, कान दिए सुण ज्ञान। कृष्ण मुरारी नै म्हारी बार बार प्रणाम। देखो, दांत दिए मुखड़े की शोभा, नाक दिया ले सांस। कृष्ण मुरारी नै म्हारी बार बार प्रणाम। देखो बहनों, जितना शरीर के अंग दिए हैं, भगवान ने सोच समझ के दिए हैं। इतना समझ में आगी, अक भाई समझ तो बहुत बढ़िया है, लेकिन करतब बढ़िया नहीं, काम बढ़िया नहीं। क्यों अपने भविष्य नै खराब करो मेरे बेटा, मेरी बेटियों? भविष्य खराब नहीं करना चाहिए। भविष्य में कुछ बड़ा बन के दिखाना चाहिए, अपने माँ बाप की इज्जत बना कर रखनी चाहिए। देखो, मीराबाई थी, मीराबाई ने कितना कष्ट सहा है, कितना कष्ट, उसनै कितना प्यार कृष्ण तै हो गया, अक वा सब क्यां नै भूल गई। भूली ना भूली, इतना प्यार करया उसने कृष्ण भगवान तै, उसकी ममता तै, उसका रूप एक इसा था मनमोहनी। अक कृष्ण भगवान जहर का प्याला दे दिया, अमृत समझ के पीगी और फिर भी कुछ नहीं हुआ। भगवान कृष्ण थे, भगवान थे, उन्होंने उस तै इतना ज्ञान दे दिया था, बहुत घणा ज्ञान दे दिया था मीराबाई तै। आज तक उसका युग युग में नाम चल रहा है। द्रौपदी थी, न्यू कहते नाश कर दिया, खप्पर भर दिए। अरे, जिसके भाग्य में लिख्या हुआ है ना, वो होकर रहे है, लेकिन इतना भी नहीं अक भाई उसके खून तै अपना चीर धो ले। ना, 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 गलत बात है। सीता थी, अग्नि परीक्षा दे दी थी उसने। जब रावण उसने उठा के ले गया था, अग्नि परीक्षा दे दी थी, फिर भी पेटा कोनी भरया था। किस किस आगे सफाई पेश करेंगे, किस किस तै कहवाएंगे कुछ? जब सीता ने अग्नि परीक्षा दे दी थी, राम ने फिर भी उसका 14 साल का फिर वनवास दे दिया था। बन में क्यूकर रे-रे माटी होती, उसकी हांडी होगी, और फिर वनवास दे दिया। बना के मजाक उसने लाल जाम दिए। हैं? देखो, ये कहानी लिखी हुई है सुणन में और होण में। सुणा जब भी ममता के आंसू पड़े हैं, दर्द के आंसू पड़े हैं। ओहो, देखो भगवानां में भी के बनी थी। तो हम तो एक माटी का पुतला, मेरी बाहणो, सोच समझ के, घणा सोच समझ के, कही ना, दर्द नै चूंड खाई री माँ, मेरा घणा पुराणा रोग, दर्द नै चूंड खाई री माँ, मेरा घणा पुराणा रोग। सोऊं तै सोया ना जावै, जागूं तै जाग्या ना जावै। माँ मेरी लो, माँ मेरी हंसी करैं सैं लोग, दर्द नै चूंड खाई री, माँ मेरे घणा पुराणा रोग। दर्द इतना है बहनों, अक कोई आज संसार में कोई भी बाहण सुखी नहीं है, कोई भी। किसे नै क्याएं का दुख है, किसे नै क्याएं का दुख है। आज दुखां की भरी पड़ी मेरी बाहणों। इसा कलयुग आ गया, छोटे छोटे बालक मर ज्या हैं। वा छोरी क्यां के सहारा रोवै? एक एक बालक, किसे के दो दो बालक। कोई बेचारी ब्याह करवाए कै आई है, चोले में रांड होगी है, कोई वे दो बालक छोड़ के चली। उनका के करै जो खुद बुद्धि भ्रष्ट करके और किते चली जा अपने बालकां नै छोड़ कर। उनकी बुद्धि नै के ले गया, उस माँ बाप की बुद्धि नै के ले गया। पहले की लुगाई कौन सा दुखी ना रहा करती, बहुत दुखी रहा करती बाहणों, बहुत दुखी रहा करती। लेकिन के करें, पर एक बात और थी, उन मायां गेल भी के कदे कुछ होया नहीं, उनके के मरे नहीं। देखो, पति छोड़ के चला जाता, लुगाई चोले में रांड हो जाया करती, वह भी है ना दूसरा ब्याह ना करवाया करती मेरी बाहणों। अर इब के हो रहा है, एक दुखी करेगा तो दूसरे ब्याह दी, दूसरा करेगा तो तीसरा चली गई, तीसरा करेगा चौथा चली गई। अरे कितनी शादी करवाओगी मेरी बाहणों, पाप में डूबो हो। पाप सब तै बड़ा पाप आज। Our new नी कहा करें, अपने छोटे बच्चां नै हम छोड़ के चले जावां ना, पाप के भागीदार होवां। भगवान श्री कृष्ण की आराधना करो, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। रट्टे लगाओ, रट्टा लाओ। मीराबाई नै भगवान याद करे थे, तो देख ले, जहर पा के अमृत बना दिया था, नहीं बनाया? तो थोड़ी बहुत तुम्हारी भी सुनेगा भगवान, सुनेगा और जरूर सुनेगा। इस बात नै अपने हृदय में लिख लो, भगवान म्हारी जरूर सुनेगा। दुख काटो तो हंस के काटो, रो के नहीं बहनों। रोए तै तो हमनै नरक मिलेगा। रोणा किस आगै? भगवान आगै रो, इंसान आगै मत रो। हंसी करेंगे लोग म्हारी, मत रो, भगवान के आगै रो। जो दुख रोणा है भगवान सुनेगा, भगवान म्हारी प्रार्थना सुनेगा, जरूर सुनेगा। ज्ञान जब बुद्धि में भरेगा ना, तो ज्ञान भी काम आओगा। जब हम कान्नां पै कै तार देंगे, तो कोई ज्ञान गुण ना मेरी बाहणों। माँ बाप की सेवा करो, सासू ससुरां की सेवा करो, हमनै मेवा मिलेगी। अपने भाण भाइयां तै प्यार करो। देखो, हम बड्डे की कदर रखेंगे तो वो म्हारी जरूर रखेंगे, हम छोटे की कदर रखेंगे तो म्हारी वो जरूर रखेंगे। जब किसे नै कही थी, जब बेटी नै जन्म दे है माँ, तो कफन सराण धर के बेटा बेटी नै जन्म दे है, अर फिर वो बेटा बेटी माँ बाप नै दुख देवे हैं, तो वो दुख सहन नहीं होता। फिर भी हमनै करना पड़े, फिर भी हमनै वो दुख सहन करना पड़े। क्यों? आजकल के इतने बेटा बेटी गलत लिकड़ रहे हैं, जो अपने भविष्य के बारे में भी नहीं सोचते, माँ बाप के बारे में तो कित सोचेंगे। मेरे भाइयों, मेरे बेटा बेटियों, एक बात जो इसनै पूरी देखेगा, पूरी सुनेगा, इसमें एक दर्द भरी कहानी है, बड़ी दर्दनाक। क्यों आज न्यू ना सोचियो अक या वीडियो बनावे है, मन्नै आज नींद नहीं आ रही। टाइम कितना हो गया? 11:30। रात नै बैठ के बहनों या वीडियो बनाऊँ हूँ मैं, नींद नहीं आ रही थी। देखो, सच्ची घटना थी, नींद क्यूकर आवे? मैं अपनी कहानी बताऊंगी आज तुमने। मैं एक हूँ अपने माँ बापां के, दो मेरे भाई थे। एक भाई गुजर गया, 12 साल हो गए। उसका दो ही लड़के, एक लड़की थी, लड़की की शादी कर रखी है और दो बेटे थे। मेरा भतीजा, मेरा बाप बिगड़ गया, जो वे उनका फूफा था वो भी गुजर रहा है। और मेरा बाप गुजरने के बाद मेरे भतीजे ने मेरे परिवार का काम बहुत बढ़िया संभाला। घर मकान बनाण में, भाई को बेटा बेटी का करण में, जुकर बुआ भाणा का करण में, उसने कोई कसर नहीं राखी। डॉक्टर था बेबे, प्रॉपर्टी डीलर का काम करा था, फाइनेंस का भी करा था, पार्किंग खोल रहा था, बेबे बहुत सारे काम कर रहा था, लेकिन कहा नहीं करें, अक दूसरे का सुख देख्या कोनी जांता। दुनिया अपने दुख में दुखी नहीं जितने दूसरे के सुख में। भाणो दुष्टां नै उसकै गोली मार दी। क्यूकर मारी? प्यार तै राजी तै कवाड़ खुलवा के दरवाजे में खड़े होकर भीतर बड़ के और गोली मार कर चले गए। लेकिन देख्या, उसकी माँ नै देख्या, वा डरगी और बहुत डरगी। काका भी उठ्या, भाई भी उठ्या, इतना वो फरार हो गए, थ्याए नहीं, चले गए। इब वो थ्या रहे हैं, इब वो थ्या रहा है, उसका बीर भी है, उसका बेटा भी है। उस बेटे के जीवन में देखो के बीतेगी। उसने म्हारा भतीजा लेकर न, उसके सांस लेकर न, वो एक भाग्य सुधारा कोन्या, उसने अपना भाग्य बिगाड़्या है, अपने बेटे का भाग्य बिगाड़्या, अपनी पत्नी का भाग्य बिगाड़्या, अपनी माँ का भाग्य बिगाड़्या। माणस मरे का इतना पाप चढ़ै है, जैसे 11 गऊ काट दी। कहा नहीं करें, बेटी की गऊ की दान करो, बेटी गौशाला में दो, बेटी तै दान करो, फल मिलेगा। आज हमने फल क्यों नहीं मिल रहा? ना बेटियां की कदर, ना गऊआं की कदर। ठीक, और ये जगह जगह सुना, हाँ, फलाणे ने फलाणा मार दिया, दकड़े ने दकड़ा मार दिया। अरे मिलना के तमने मारे तै मेरे भाइयों, जो कोई मिलता हो ना कुछ, तो उसने तम वो करो, लेकिन कुछ नहीं मिलता। उसका जीवन लेण का थारा अधिकार नहीं है। भगवान ने पैदा करा, भगवान ने पैदा करेगा। इस बात में कोई भी फर्क हो, कोई भी वो, तो भाणो न्यू बताइयो कि यह बात गलत कही तने। पहले के कई कई गां बांध्या करते, दूध प्यावण गां। फ्रीफंड में आज कोई नहीं बांधे, जब वह गां नहीं ब्यावर नहीं दूध देवे, तो कोई बाण गां नहीं रखे। यह एक सच्चाई है। उसका दूध बेचण खातर गां बांधे हैं आज। ठीक, सेवा हो है बिना ब्याई बाछड़ी की, रख के दिखाओ। बूढ़ी गां है, गौ माता, उन रख के दिखाओ, बिना दूध की उन रख के दिखाओ। दूध बेचण के उसमें लालच में आज गां बांध रहे हैं, लेकिन गां की सेवा बहुत कठिन है करण आले ने। लेकिन अरे म्हारे तै तो दो दो तीन तीन गां, चार चार गां नहीं रखी जाती, एक गां भी नहीं रखी जाती। कृष्ण भगवान ने तो 9 लाख गौआं का पालन करया था, उनकी सेवा करी थी, वन में चराई थी, जमुना में पानी प्याया था। आज म्हारी बुद्धि क्यों भ्रष्ट होगी? हम क्यों नहीं कर सकते गौआं की सेवा? गौ माता तो एक ऐसा है, इसमें 33 करोड़ देवी देवते वास करे हैं। इनकी सेवा करके देखो एक बार, माँ बाप की करके देखो, अपने तै बड़े की करके देखो, भूखे ने खाना खिला के देखो। देखो, आज का टाइम ऐसा आ गया, कलयुग का पैर आ गया। मेरी बेबे, मेरी भाणो, अपने बालकां ने, अपने बड़्यां ने, बड़्यां की सेवा करो, बच्चां ने अपने संस्कार दो, बढ़िया पढ़ाओ लिखाओ। अरे बेटा बेटी, एक पढ़ाई नहीं बटती और सब क्यों बटा है इंसान का, एक पढ़ाई नहीं बटती। मोदी चा बेच्या करता, आज प्रधानमंत्री की गद्दी पर बैठ्या है। क्या तो उसमें न्यारा दिमाग है? अक कोई न्यारी माटी का बण्या ओड़ है? अक वो माँ ने न्यारा ही जाम रख्या था? या देश, पूरा देश लायक का उसने बना रहा है, लेकिन उसने के करया? रक्षा नहीं करी देश की। गेहूं दे दिए, गर्मी में बाजरा दे, गर्मी ताई बाजरा खाया लोगां ने, सिलेंडर बधा दिए 500 तै सीधा 900 का। के करया बेबे? न्यू बताओ, करया के है? म्हारा धन लूट लूट म्हारे तो उल्टा देण लग रहा है। और के कहो, मन्ने न्यू कर दिया। अरे, कोसा भी नेता बन ल्यो, कोसा भी नेता बन ल्यो, अपना पेट भरे तै पहला किसा तै सलू पानी भी कोनी देवे, एक बूंद भी कोनी देवे। के कहे, अक भाई मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा। के कर देगा? के तो मोदी कर देगा, और के और कोसा ही कर देगा? अरे, जो भाण 10 रुपये जोड़ भी रही थी ना, नोटबंदी ने वे भी कढ़वा लिए थे। ना कढ़वाए हो तो बता दो। इस बात में कोई भी भाण न्यू कह दे, अक कति गलत कवे है, तो मुंह को पोत दियो काला। जितनी ये फिल्म, जितने ये नाटक, सब के हम चलावें। आधी बाहण के करै हैं, उस नाटक नै आधा देखै हैं, ओड़ तक नहीं पहुँचती। जब नाटक देखो या किसे की कविता देखो या किसे का भजन देखो तो पूरा देख्या करो। उसमें निचोड़ का भी बेरा लागै, उसकी गलती का भी बेरा लागै, अच्छाई का भी बेरा लागै, बुराई का भी बेरा लागै। आधी वीडियो नै छोड़ दे हैं। इब ये बाहण नाटक बणावै हैं रजनी और ये भाई और मधु, ये सारे नाटक बणावै इकट्ठे होकर नै। ये बहुत बढ़िया नाटक बणावै हैं, लेकिन के करें लुगाई आधे नै देखै हैं। अक या सासू गेल्या के कर रही है। अरे उनकी पाछली बात भी तो सुन लिया करो। वे बेवकूफ हैं के, वे थारे ताईं नाटक काढैं रोज? ज्ञान आवै, ध्यान तै सुनो। जब पूरी कहाणी का बेरा नहीं लागेगा ना इतनै, मतलब इंसान का नहीं पता लगता यो क्या करणा चाहवै। अक लागै है, कोई भी बाहण न्यू बता दो, जब बहू आवेगी, उसनै एकदम थोड़ी घर का बेरा लागेगा अक या बहू के काम करेगी, किसा रहन सहन था इसका, किसा वर्तमान था, किसा या करेगी, के इसनै कर राख्या। आज पढ़ती पढ़ती आ जावै हैं सासू कै, उन्हें बेचारियां नै बेरा भी कोन्या संस्कारां का, के संस्कार हो हैं। माँ बाप ब्याह दे हैं। मेरी छोरी है ना, बहुत पढ़ रही है, बीए एमए कर रही है, मेरी छोरी तो बीएड कर रही है, मेरी छोरी तो नर्स लाग रही, मेरी बेटी तो लेक्चरर लाग रही है, मेरी बेटी तो, अरे लाग्या लाग रही है, उनमें दिमाग अर अकल तो कोन्या जो सासू सुसरिया की सेवा कर दे। वा सासू सुसरिया की सेवा बेटा बेटी नै न्यू कह दे हैं, अक के कसूर है। बेटे जब बहुआं कान्या बोल पड़ैं तो बहू बाज ज्या, ना बोलै तै, माँ बाप कान्या बोल पड़ैं तै, जब बहू कान्या बोल पड़ैं तो माँ बाप का मुँह चढ़ ज्या है। अरे सब तै मूर्खपणा आज लुगाई का है। लुगाई हो कै या बात कहूँ, बेटा का कोई नहीं, बेटा आ गया एक बंधन में। ठीक है, यो बंधन तोड़ो बहनों, और अपणा बेटा बेटी नै समाज में जीणा सिखाओ, बढ़िया शिक्षा दो, बढ़िया काम करवाओ उन धोरै, उन्नै अकल और दिमाग दो। जो बाहण अपणी बेटी नै सुथरी ढाल ये बात बताओगी ना, अक देख भगवान में बिखा पड़ी थी सीता माता, फिर भी हिम्मत नहीं हारी थी। 14 साल फिर भी बनवास में काटे उसने बिना पति के, नहीं काटे, काटे, इस बात का सबनै बेरा है। 14 साल ताईं बनवास काट्या और 14 साल अपने पति के साथ काट कै आई। अरे सारी जिंदगी तो बना में गई बेचारी की। भगवान, नाम भगवान का बड़ा है, भगवान कित है, भगवान का नाम ही बड़ा है। भगवान तो किसे नै देखे ही नहीं, बता दे देखे हों तो भगवान किसे नै। दीमक लाग जाया करते जब लग भगवान ना दिख्या करते। अर इब बाल खिंडा कै मेरे माता आगी, मेरे में बाबा आ गया, मेरे में गोरख आ गया, मेरे में फलाणा आ गया, मेरे में धकड़ा आ गया। जिस दिन बाबा की शक्ति, गोरख की शक्ति, माँ की शक्ति शरीर में आ जाएगी ना, शरीर पाट जाएगा मेरी बाहणों। ठीक है, एक जीभ पर सरस्वती बैठे है, जो बाहण भगती करे है, जीभ तै कुछ कह दे वा पूरी हो जाए है। ये एक बात सच्चाई है, इसमें कोई भी झूठ नहीं है। भगवान नै कदे भी दिखता कोन्या, भगवान मन की भावना बणावै है। भगवान देखण की हिम्मत बणावै अपणी, यो मेरे रूप नै देखै। सुपने में दिख जाओ, के बेरा के दिख जाए, के कहेंगे, तो बहुत भूंडा सुपना आया। लेकिन वो आत्मा म्हारी लिकड़ कै के बेरा कित कित हांडै है रात में। हम सो जावां हां, मरे बरोबर हो जावां हां। नहीं होते हो तो बता, सो गया तो मरे बराबर हो गया, हमने क्यां का नहीं बेरा लागता। सोए पाछे चाहे हमने कोई बेशक मार जाओ, बेशक खत्म कर जाओ, सोंती हमने कोई बेशक मार जाओ, हमने बेरा ही नहीं लागे। लेकिन जागते जागते मारे हैं, उसका तो हमने बेरा लागेगा। कहा नहीं करें, खड़्या पड़े बरोबर और पड़्या बणिया मरे बरोबर। पहले बणिया मासंग ना रहा करते, वो करया करते, अपने दुकान पर बैठे रहते, डंडी मारे जानते। इब वो बणिया भी नहीं रह रहे, इब तो जाट दुकान कर कर बैठ गए। अरे तौर तौर के जाट पतरे भी देखण लाग गए। और पूछां तो बहुत जात पाड़ै, मन्नै कोई इतना भूंडा काम कर रख्या स्याणा नै, बहका दे लुगाइयां नै और अपने नफरा में हो जाए। अरे मेरी बाहणो, स्याणा कै जाणा छोड़ो, भगवान का नाम लो, अपने काम करो। जय भारत और जय माता। गलती हो तो वे बता दियो।